तो संगवारी हो, आज भी बस में शूट होत हे, देख सकत हो। अउ अमलेश भैया बैठे हे। Happy birthday. Happy birthday. काकर हैप्पी बर्थडे? मोर। मोर। अरे हो, अमलेश भैया आगे। ये लोकेशन कैसे लगा भैया? ये में शूटिंग के सेट तैयार करत हे, देख सकत हो पूरा सब। ये रोड में। तो जय जोहार सबो संगवारी मन ला फिर से। तो संगवारी हो, दिल्ली रात राम आज हमन के चौथा दिन है और आज लोकेशन कुछ चेंज हवय। यहाँ पर शूटिंग होत, जंगल वाला सीन है पूरा, देख सकत हो। आज पहाड़ वहाड़ पीछे दिखत हे आप मन ला, पूरा पहाड़ वगैरह हवय। काफी अच्छा लोकेशन है। मैं ड्रोन लाए भुला गए, होटल में छोड़ दे हँव। मैं सोचे नहीं रहे कि इतना अच्छा व्यू होही करके। सो ड्रोन व्रोन नहीं ला पाए, कतई जहर व्यू है, बाहर को दिखात हँव आप मन ला, मस्त लगत हे यहाँ से, देख सकत हो पूरा। तो संगवारी हो, देख सकत हो व्यू, काफी बेहतरीन व्यू हवय करके। सो आज संगवारी हो, अमलेश भैया आगे। ये लोकेशन कैसे लगा भैया? मजा आगे कहा। बहुत ज्यादा है। पिपरमेंट। तो संगवारी हो, गुनिया फिल्म के शूट चलत हे दल्लीराजहरा में। तो हमर साथ में अमलेश हवय, का कहना, बहुत समय के बाद में हमन ला समय मिलिस हे, 3 दिन रुके के बाद, काबर के बीच में शूटिंग में व्यस्त रहा है। बहुत अच्छा लगत हे और मैं जेकर मन संग काम करथों, मन पूरा अनुभवी रथे। अब मैं तो मोर पहली बार रथे कि तीसरा फिल्म हरे और ओमन सब एल्बम फिल्म वगैरह सब काम करके बैठे रथे। तो मोला ज्यादा, लेकिन मोला होथे कि बहुत नानचुन ऐसे लगथे। हाँ, नानचुन। लेकिन नहीं है अनुभव, अनुभव भी बहुत सारा आपके पास में है। अच्छा, ये फिल्म के निर्देशक मनीष मानिकपुरी सर बहुत सारा काम करे हवय और ये फिल्म में ओकर साथ अभी करके, ओकर डायरेक्शन में काम करके आप ला कैसे लगा? बहुत सुघर लगत हे, काबर कि सर जो फ्रेमिंग होथे ना, ताबड़ रथे और ऐसे लगत हे ना कि वो साउथ के शूट चलत टाइप। बहुत अच्छा लगत हे। पूरा मारिक पीटा भी है और अलग सस्पेंस जैसे बतावत हे, और लव रोमांस प्यार तो ओला दिखाना जरूरी है, काबर मया बिगर तो कुछ फिल्म बनाए नहीं। तो बिल्कुल आप मन ये फिल्म जब भी आही तो आप मन मया दुलार आशीर्वाद देहू। और अमलेश भाई के बहुत बहुत धन्यवाद करथन और रजत भाई के भी धन्यवाद। तो संगवारी हो, आज की शूटिंग जैसे कि यहाँ पर होथे, देख सकत हो, एंड अभी ड्रोन शूट भी होही यहाँ से। और ये देख सकत हो, पब्लिक मन भी रोज रोज आवत हे देखे बर अपन फैन, मतलब हीरो ला। ये दे भैया आगे, आज भी ड्रोन वाला भी आए हे, आज भी ड्रोन शूट हे। ये दे, चलो आप मन ला दिखात हन संगवारी हो, ये में ड्रोन शूट होने वाला है अभी। तो संगवारी हो, आज भी बस में शूट होत हे, देख सकत हो। अउ अमलेश भैया बैठे हे, ये देख सकत हो आप मन। तो चला, अब आप मन ला हमन नितेश भैया के इंटरव्यू दिखात हन। चलते जाओ, चलते जाओ, चलते जाओ। कैमरा के रोशनी करिया करिया ही। ऐसे लेबे ना, ऊपर खड़ा हो। ते खड़ा हो सकथस ना। त नितेश भैया के वाइफ के भी इंटरव्यू चलत हे यहाँ पर, और देख सकत ह पीछे में अपन। और चला शुरू करते। त संगवारी हो, ये देख सकत ह, यहाँ पर अमलेश भैया के शूट चलत हे, वो भी बस के ऊपर गाना के शूट हे, जेला बस म फिल्मात हवय, कैमरामैन वगैरह सब बस के ऊपर म हवय। और ये देख सकत ह, काफ़ी मेहनत भरा काम हे, क्योंकि बहुत ज़्यादा धूप करत हे, धूप म एमन शूट करत हे, काफ़ी ज़्यादा मेहनत हे एमा। ए, सब के सब आगे। ये में शूटिंग के सेट तैयार करत हे, देख सकत हो पूरा सब। ये रोड है, मेन रोड है, मतलब मेन रोड पता नहीं, गांव के रोड है। और यहाँ पर शूटिंग चली थी थोड़ा, ये तो देख सकत हो सब लोडिंग होत हे भाई। यहाँ कैमरा उठही, यहाँ से ऊपर के सीन लिही। और हमर बस वो दे खड़े हे भाई, वो बस ओती ले आही, और बस में शॉट हे आज फिर भी। संगवारी हो, देख सकत ह कतना ज्यादा मेहनत लगथे, पूरा धक्का मार मार के भेजत हे मन। त संगवारी हो, फाइनली हमन शूटिंग के लोकेशन से आगे ना यार, बहुत ज्यादा धूप के वजह से देख सकत ह चेहरा कैसे दिखत हवय। अभी जस्ट हमन होटल पहुंचे हैं, क्योंकि हमन जल्दी आ गए, पैकअप अभी नहीं होइसे, क्योंकि अभी आज घर जाने वाला है इस वजह से। तो चला ये वीडियो यहीं पर खत्म करथन। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दो, चैनल में नया, चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दा। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।